मैं राजा छत्तीसगढ़िया, मैं राजा छत्तीसगढ़िया, मैं राजा छत्तीसगढ़िया। का बपुरा कथस बे? आई, आज तक साले एक ठन टूरी नी पटा सकिस। हाँ? अरे, त टूरी पटाए हमर बबा हवे। हाँ, सही में रे? अरे हव बे, माँ कसम, हमर बबा जब कॉलेज जाए ना, त हमर बबा ल देखते साथ कॉलेज के जम्मो टूरी मन बबा ले चिपक के जाए बे। तोर बबा फेविकोल चुपर के जाए का बे? अरे नहीं बे, हाँ? हमर बबा तीर एक ठन अइसे छत्ता रहिस, Guinness book of world record वाले छत्ता बे। झूठ बोलथस का बे? अरे नहीं बे, ओ नानकुन छत्ता ल हमर बबा जब खोलय ना, त गोवर्धन पहाड़ असन फैल जाए बे। अइसे लगे जनो मनो हमर बबा कृष्ण कन्हैया ए। आई, ओ गोवर्धन पहाड़ ल उठा हे। अउ कॉलेज के जम्मो टूरी मन ह गाय बछरू कस हमर बबा के चारों मुड़ा म घूमत हे। अउ अं, अं, अइसे कहिके हमर बबा गोड़ हाथ ला चाटत हे, तइसे लागे बे। ते अपन आँखी ल देखेस भाई? सियान मन बताए नहीं बे। हाँ, चल बे, साले गप्पी, हमर बबा के बारे में जानथस रे? तोर बबा ल मरे साले 50 साल होगे, ओकर बारे में जान के मैं काय करहूँ बे? हाँ, नहीं जानस ना, त सुन हमर बबा के हिम्मत के बारे में। एक बार इसने हमर बबा का चोर खुसर गे चाकू धरे। हाँ, हाँ, तहन का होइस रे? चोर धीरे धीरे हमर बबा सुते रहय तेकर आइस अउ मुरसेरी के चाबी निकाल लिस। फेर हमर बबा के हिम्मत ल देख। दौड़ के चोर के हाथ ला टप ले धर लिस होही ना? कहीं नहीं करिस बे, हमर बबा अलमारी कोती जान दे कहि किहिस। फेर हमर बबा के हिम्मत ल देख। तहन का होइस भाई? अरे दादा रे, अलमारी के सब्बो पैसा, कौड़ी, रुपया, गहना, गूठा, सब ल निकाल लिस। फेर हमर बबा के हिम्मत ल देख। ए बेखत तो जरूर दौड़ के टप ले चोर ल धरिस होही रे। चुप ना बे, बीच में छेरी कस लफ ले मार देथस। हाँ, तहन का होइस भाई? सब्बो धर के चल दिस चोर ह। फेर हमर बबा के हिम्मत ल देख। तहन का होइस रे? तहाँ ले हमर दाई आइस अउ बबा ल एक झापड़ मारिस अउ किहिस, चोर ह सरी चीज ला चोरा के लेगत हे अउ ते बोटोर बोटोर देखत हस, बोटरना नहीं तो। अइसे कहिके फेर हमर बबा के हिम्मत ल देख। ए बेखत तो तोर बबा ह तोर दाई ला चट ले मारिस होही रे। नहीं न बे, दाई ल किहिस, ओ चोर ह फिर से कुची ल वापस अमराए बर आही नहीं, त टप ले धरहूं अइसे कहिके। फेर हमर बबा के हिम्मत ल देख। तोर बबा आरुग डरपोकना रिहिस का रे? साले चोर ह चोरी करे के बाद में चाबी ल उही जगह म रखे बर आही बे। लागे रहिथे या छोड़ ना बे वो पुराना बात ला। ओ देख, ओ देख, ठन ठन आत हे। चल ना बे। तोरो बर मोरो मया लागे रहिथे। कस बे? हैं? साले ये लौठी धर के ते कॉलेज जात हस बे? हैं? ये लौठी हमर बबा के लौठी हे बे। ये लौठी में अब्बड़ जादू हे। चल बे, लौठी में का जादू रही बे? तुम लोग क्या जानोगे बे? नानकुन तरिया के नान नान मेचका लोग। इसी लौठी से महात्मा गांधी ने अंग्रेजों को खेदारा था बे। हाँ? हमारा बबा महात्मा गांधी का संगवारी था। हाँ। दोनों कोई कई घांव जेल गया। और जब देश स्वतंत्र हुआ ना, तब महात्मा गांधी ने ये लौठी को हमारे बबा को देते हुए बोला, "साहू जी, लो मोर चिन्हा" कहिके, "जब तक ये लौठी तुम्हारे पास रहेगा, कोनो बैरी दुश्मन तुम्हारे तीर में नहीं ओधेगा" करके। इही लौठी हे बे। चलो बे, पाँव परो। साले, एकर का पाँव परही बे? अच्छा, इही लौठीच के कारण टुनटुन तोर तीर म नइ ओधे बे। हाँ। सही कथस का भाई? चल बे, कहीं गिफ्ट टिफिट दे, तब तो इम्प्रेशन जमही साले ह। अइसे ना, हाँ। गिफ्ट लाने हंव ना टुनटुन बर। काय लाने हस रे? ये भोको लाड़ू लाहूं भाई, टुनटुन ला बहुत पसंद हे यार, बढ़िया पैक करा के लाहूं। हत रे साले भोको लाड़ू वाले, फेंक ओ लौठी ल ओती बे, अउ दे ए गिफ्ट ल मोला। हाँ, अउ ये गिफ्ट ल धर, अउ एला देबे तहन देखबे। टुनटुन, टुनटुन, अरे ते कते बिलम खुसर गे रहे टुनटुन, टुनटुन। तोर बर लाने हंव या मया के फूल। अइसने मया करे जाथे? मया करे हमर बबा हा। मया करे बर हे ना, त हमर बबा कले सीख के आ। कहाँ हे? मरघट में।